सरिता। प्रस्तुत ऐ कथा सरिता कार्यक्रम। श्रोताओ, इस कार्यक्रम च अस तुसेंगी डोगरी भाशा दे प्रसिद्ध क्हानीकारें दियां चोनमियां क्हानियां सना'रने आं, रोजाना इस्सै समें, इस्सै बेल्लै। रेडियो कश्मीर जम्मू दी एह् खास पेशकश ऐ अपने सुनने आह्लें गी मकामी भाशा दे साहित्य कन्नै रूबरू कराने दी, तां जे आने आह्ले समें च मकामी भाशा दे कन्नै साहित्य राहें मनुक्खी जीवन गी होर समृद्ध बनाया जाई सकै। अजकल तुस सुना'रदे ओ डोगरी भाशा दे मुंढले कथाकार भगवत प्रसाद साठे हुंदे कथा संकलन पैह्ला फुल्ल चा किश क्हानियां। अज्ज दी क्हानी जल्लू, पढ़ियै सना'रदे न दीपक कुमार। जल्लू दा रंग गोरा हा। ओह्दा त्रिक्खा ते घाटमां नक्क गोल मुंहै उप्पर बड़ा गै सजदा हा। अंबे दियें फाड़ियें आंगर कालियां स्याह् अक्खीं, बाल खोह्ल्लियै पिट्ठी पिच्छे सुट्टै तां काली घटा गै छाई दी लब्भै। उसदे हत्थें दियां औंगली जि'यां गुलाबी रंगै दियां पैंसलां घड़ियै तली उप्पर रक्खी दियां होन। निंदने जोगा कोई अंग उसदी देही बिच नेईं हा। 20 ब'रें दी बरेस जल्लू दी ही, अ'ऊं उ'नें दिनें 10 ब'रें दा हा। इक दिन जल्लू दी विधवा मां जि'यां साढ़े घर आई ते आखन लगी, "तूं स्कूल औन्ना होन्ना ऐं ते अद्धी छुट्टी बेल्लै साढ़े घर आई जा कर। उत्थें जल्लू ऐ, ओह्दे कन्नै खेढा करेआं।" जल्लू केह् नांऽ होआ? मिगी सुनियै चंभा लग्गा हा। पर जिसलै अ'ऊं उं'दे घर गेआ ते उत्थें जल्लू दिक्खी तां ओह् मिगी बड़ी गै चंगी लग्गी। उसने इक मशीन लेई रक्खी दी ही। ओह्दे पर ओह् लोकें दे टल्ले सींदी ही। आपूं बी ओह् शैल सन्हाकड़ी ही ते बनकदे तनकदे टल्ले लांदी ही। चाबी दे लट्ठे दी माया लग्गी दी सलोआर जल्लू दे सिवाए इस नग्गरै च होर कोई जनानी नेईं लांदी। होर जनानियां लांदियां हियां गुलबदनै दियां, टस्सरै दियां ते जां सूसिये दियां सुत्थनां। होरनें बांगर कलियें आह्ला ते सिद्धे गलमें दा कुर्ता बी जल्लू नेईं ही लांदी। ओह् लांदी ही बोस्कीन दा नमें फैशनै दा झिक्का जंपर। होर जनानियां मुट्टे खासे दी चादरा कन्नै दोह्री बुक्कल मारदियां हियां, पर जल्लू म्हीन मलमलै दी कत्थी रंगै दा दपट्टा अपने उप्पर लैंदी ही। ओह् बी मशीन चलांदे-चलांदे मूंढे उप्परा उतरी पौंदा हा। शैल ते ओह् जरूर लभदी ही। होरनें कशा बक्खरी जन, होरनें कशा नमीं जन। जिसलै मिगी ओह् औंदा दिखदी ही तां सामनै ब्हालियै सनोंदे टल्लें गी बल्लें-बल्लें खिच्चने आस्तै आखदी ही। मिगी एह् कम्म पसिंद हा। मशीन दी खिरखिर ते जल्लू दियें गल्लें दा बड़ा मजा औंदा हा। इक दिन उसने आखेआ, "दिक्ख, तूं टल्ले गी ढिल्ला रक्खा करना ऐं।" मिगी बी सेही होआ जे ओह् ठीक आखा करदी ऐ। मशीन खडेरियै उसने पुट्ठे पासेआ जिसलै पलचे दा धागा कतरन लाया ते मेरी ओह्दे मुंहै उप्पर ताड़ी गै लग्गी गेई। ओह् पुच्छन लगी, "मेरे मुंहै पासै केह् दिक्खा करना?" मेरे शा खोआ, "तुगी दिक्खने आस्तै ते अ'ऊं टल्ले खिच्चने दा कम्म करना।" जल्लू एह् जवाब सुनियै दंग गै रेही गेई। धागा कतरना भुल्लियै ओह् पुच्छन लगी, "केह् आखेआ? मिगी दिक्खने आस्तै?" उस्सै बेल्लै जल्लू दी मां आई गेई ते पुच्छन लगी, "केह् आखा करनी जल्लू?" जल्लू ने माऊ पासै मोड़ खाइयै आखेआ, "दिक्ख अम्मा, एह् इन्ना सारा ऐ ते केह् आखै करदा ऐ?" अ'ऊं डरी गेआ। जल्लू ने उ'ऐ गल्ल माऊ गी बी सनाई। मां हस्सी पेई ते कन्नै जल्लू बी। जल्लू गी इन्ना खु'ल्लियै गड़ाका मारदे पैह्लें में कदें नेहा दिक्खेआ। अद्धी छुट्टी कशा पैह्लें स्कूलें च जागतै दे मूंह् दिक्खी-दिक्खी अ'ऊं अक्की जंदा हा। जल्लू पासै मेरी खिच्च थी। इक दिन में आखेआ, "तूं मेरे बराबर निक्की होई जा हां।" ओह् बोल्ली, "तूं मेरे बराबर बड्डा की निं होई जंदा?" "अच्छा, जे अ'ऊं तेरे बराबर बड्डा होई जांग, तां तूं मिगी केह् देगी?" उ'आं गै नीमीं मुंडी कीते दे ओह् बोल्ली, "तां अ'ऊं देन जांग कुत्थै? तूं साढ़े घर फ्ही औना गै नेईं।" "की निं आना?" में पुच्छेआ। उसदे गुलाबी ओठें पर हासा आई गेआ। आखन लगी, अस गरीब आदमी आं। तूं बड्डा होई जागा तां हैट सूट लाइयै शैह्र रौह्गा। उच्चा औह्दा मिलग, बड्डे घरै दी लाड़ी औग।" में उसदी गल्ल सुनियै बी अनसुनी करी ओड़ी। सारे लोक जानदे हे जे जल्लू दे खसमै जल्लू गी अपने घर नेहा बसाया। इस्सै गल्ला ओह् लोकें दे टल्ले सी-सीयै गुजारा करदी ही। इक दिन अ'ऊं आया तां जल्लू मशीनै उप्पर कम्म नेईं करियै इ'यां गै बैठी दी ही। अपने सामनै मैले टल्लें दा ढेर लाए दा हा। खट्टा उप्पर लेटी दी मां मसूरती कन्नै उसी किश आखा करदी ही। मिगी दिखदे गै बोल्ली, "बड़ा खरा होआ, तूं आई गेआ। अ'ऊं सोचें च पेदी ही जे इक्कले टल्ले धोन कि'यां जां।" "की, अज्ज तूं टल्ले धोने गी जागी?" "हां, मां कसरी ऐ ना।" जि'यां गी थागियै बाकी अद्धा दिन स्कूल नेईं जाइयै अ'ऊं जल्लू कन्नै चली पेआ। नग्गरै शा बाह्र कोई अद्ध क्रोह् साढ़ा घर था, उस्सै रस्ते दे अद्धै उप्पर इक बांऽ थी। जल्लू उत्थै गै टल्ले धोन जा करदी ही। अ'ऊं उसदे कन्नै राखा बनियै चला करदा हा। "गुआंढै दे कुसै जागतै गी की नेईं कन्नै लेई आई? मिगी की बलगदी रेही?" में पुच्छेआ। "गल्ल एह् थी जे टल्ले धोइयै थुआढ़े घरै दा में गंदलें दा साग आह्‌नना ऐ। तूं होगा तां चनाई देगा ना?" "अ'ऊं निं होंदा तां गंदलां तुगी नेहियां थ्होनियां?" "की?" जवाब जल्लू पी गेई। छड़े ओह्दे ओठ मुस्कराए। उ'न्नै ओठें भगल निं रौह्‌न दित्ता जे जल्लू मेरे बगैर उत्थै औने शा डरदी ही। जुआड़ थाह्‌र ते जुआन जनानी। बाईं उप्पर पुज्जियै जल्लू ने टल्लें दी गंढ खोह्ल्ली ते फ्ही इक-इक करियै साबन लान लगी। अ'ऊं ओह्दे सामनै बेही गेआ। "तेरे उप्पर मैलू दियां छिट्टियां पौङन। जरा छिंडे होइयै बौह्। अ'ऊं घर जाइयै दूए टल्ले लाई लैङ, पर बौह्‌ना में इत्थें गै।" ओह्दे ओठ हस्सने कन्नै हल्ली उट्ठे। "तुगी फुल्ल केह्दा पसंद ऐ?" उसने पुच्छेआ। "कुंद, जिसी कंडे निं होंदे।" "वाह, तूं मी चंगा ऐं। गलाब, मोतिया, खंटालू, हीर मिंजर, करीर, बसंत, इं'दे चा इक बी नेईं?" "फुल्लें दी पसंद ते फुल्लें दी सगंध अपनी-अपनी होंदी ऐ। तूं टल्ले तौले-तौले धोई लै।" ञ्यानपने दियां गल्लां, उ'नें गल्लें उप्पर मिगी अज्ज बी हासा आंदा ऐ। जिस दिन जल्लू गी अ'ऊं अपने घर लेई गेआ हा, साढ़े घरै दे अग्गें-पिच्छें फल-फुल्ल ते साग-सब्जी दा कोई अंत गै नेईं सा। बतेरा किश कट्ठा करियै, कामें कशा बड्ढी सारी गंढ चकाइयै, अ'ऊं आपूं जल्लू गी पजाने उं'दे घर तक्कर गेआ। सिरी चंदै मिडल पास करी लेआ ते उस्सै स्कूलै च मास्टर बनी गेआ। 15 रपेऽ म्हीना तनखाह् लग्गी गेई। घरै च उसदी कमाई बिच्चा कोई इक पैसे लैने आह्ला नेईं था। 15 रपेऽ ओह्दे गित्तै मते हे। शैल टल्ले लांदा हा, सन्हाकी दस्सने गित्तै ऐनक बी लाई लेदी ही। इस्सै गल्ला लोक उसी बाबू सिरी चंद आखन लगे। जल्लू टल्ले सीने च चतर ही। बाबू सिरी चंद बी अपने घटन्ने ते कमीजां जल्लू कशा स्यान लगा। हून जल्लू गी मेरा ओह्दे कोल जाइयै बौह्‌ना सखांदा नेईं हा। टल्ले सींदी-सींदी पता नेईं केह्-केह् सोचदी रौंह्दी ही। अ'ऊं किश ना किश गल्ल करियै ओह्दे बचारें च भन्न पांदा हा। इक दिन तरारे कन्नै बोल्ली, "तूं की मेरे कश बैठा रौह्‌न्ना ऐं? होरनें जागतें कन्नै रलियै बेह्‌ड़े खेढा कर।" इन्ने पर बी अ'ऊं ना उत्थूं उट्ठेआ ते ना उत्थै जाना गै छोड़ेआ। बाबू सिरी चंद मिगी पसंद नेईं हा। जदूं अजें ओह् अठमीं जमाती च पढ़दा हा तां कुसै शतानी उप्पर हैडमास्टरै ने स्कूलै दे जागतें सामनै ओह्दे हत्थें उप्पर कस्सी-कस्सियै डेढ़ दर्जन सोटियां मारियां हियां। कन्नै गै उसदा एड्डा बड्डा लम्मा नक्क अंदरै गी बड़ी दियां खाखें उप्पर बड़ा कचा लभदा हा। पतला शरीर, जि'यां आखो रोग चमके दा होऐ। पर शकीनी ते जुआनी उसदी कमजोरी दे पर्दे हे। मेरे सामनै जदूं कदें ओह् औंदा हा तां अपने टल्लें गित्तै जल्लू गी समझांदा हा। फ्ही हत्थें दी घड़ी दिक्खी-दिक्खियै मिगी आखदा, "जाओ हून, अद्धी छुट्टी खत्म होई गेई। अ'ऊं उसी किश आखी नेहा सकदा। साढ़े स्कूल च मास्टर जे था। स्कूल पुज्जियै बी अ'ऊं उसदी ताड़ रखदा। ओह् 15-20 मिंटें पिच्छूं इक्कला औंदा लभदा हा। केइयें म्हीनें पिच्छूं में इक दिन जल्लू गी आखेआ, "तूं हून मुट्टी होआ करनी ऐं।" ओह् घाबरी गेई। बोल्ली, "कुसै गी सनायां नेईं।" "की? इसदे च केह् माड़ी गल्ल ऐ?" उसदी अक्खीं च अत्थरूं आई गे। बोल्ली, "अ'ऊं मरी जांग तां तूं रोगा ते नेईं?" "इ'यां निं आख, तोह् की मरना ऐ?" उसदी अक्खीं च भरोचे दे अत्थरूं डु'ल्ली पे। पल्लू कन्नै अक्खीं पूंझियै आखन लगी, "तूं अज्ज नेईं समझदा, पर 8-10 ब'रें पिच्छूं मेरी इस गल्ला दा भेत तूं समझी लैगा। तूं ञ्याणा ऐं, छड़ी शैल समझियै मिगी दिखदा रेहा। फ्ही बी तूं मर्द बच्चा ऐं। एह् बाबू सिरी चंद।" उफ! जल्लू दा संघा आखदे-आखदे भरोई गेआ ते गल्ल अंदर गै खचोई गेई। ओह् फुट्टी-फुट्टियै रोन ते डुसकन लगी पेई। में पुच्छेआ, "पर बाबू सिरी चंदै केह् कीता?" पर उसदे मुंहा दा इन्ना गै निकलेआ, "में मरी जांग तां तूं रोयां नेईं।" ते नस्सियै अंदरा दा उसने सौंगल मारी लेई। बाह्र डुसकना ते रोना गै सनोचदा रेहा। इन्ने च स्कूलै दी घैंटी बज्जी ते अ'ऊं नस्सी गेआ। दूए दिन जिसलै अ'ऊं उत्थै गेआ तां जल्लू ते बाबू सिरी चंद बड़े रोहै च बल्लें-बल्लें लड़ा करदे हे। मिगी उ'नें उत्थै खड़ोन बी नेईं दित्ता। त्रिये दिन स्कूल पुजदे सार पैह्ली खबर में जल्लू दी गै सुनी जे उसने खूहै च छाल मारियै जान देई ओड़ी ऐ। अ'ऊं अपने आपै गी थम्मी निं सकेआ ते जल्लू जिन्ना मेरे अग्गें रोई ही, उस कशा दूना-चरूना अ'ऊं ढाई मारी-मारियै रोन लगा। 3 दिन मेरा रोन अत्थरुएं दी झड़ी लांदा रेहा। ना किश खाद्धा ते ना किश पीता। घरै दे सब लोक बड़ी चिंता करन लगे। जल्लू मेरी कु'न थी? नासमझी बिच ओह्दे मरने उप्पर मेरी नस-नस दुखै दे भार स्हारदी रेही। दिन, म्हीने ते ब'रे बीतदे गे। जल्लू गी अ'ऊं भुल्ली गै नेईं सकेआ। उसदे गोरे-चिट्टे मुंहै उप्पर कालियां-कालियां अक्खीं मेरियें अक्खियें दे सामनै नचदियां रेहियां। उसदे अंत बेल्ले दे बोल मेरे कन्नें च गूंजदे रेह्। 8-10 ब'रें पिच्छूं जल्लू दे बोल ते उ'नें बोलें दा भेत अ'ऊं समझी गेआ। बाबू सिरी चंदै दी नीचता ते कमीनगी उप्पर मिगी अति घृणा बनी रेही।